জয় শ্রীকৃষ্ণ। রাধে রাধে। ওম নমো ভগবতে বাসুদেবায়। জয় নৃসিংহদেবের জয়। আজ ভক্তিভরে শুনুন এই নৃসিংহদেবের মন্ত্র। বিশ্বাস করা হয় নৃসিংহদেবের মন্ত্র শ্রবণে সন্তানের সমস্ত বিপদ আপদ সংকট দূর হয়, সৌভাগ্য বৃদ্ধি হয় এবং পাওয়া যায় দৈব সুরক্ষা, সঙ্গে পূর্ণ হয় বিশেষ বিশেষ ইচ্ছা। মন থেকে বিশ্বাস করে ভক্তিভরে শুনুন নৃসিংহদেবের মন্ত্র। নৃসিংহদেব হলেন ভগবান বিষ্ণুর একটি ভয়ঙ্কর অথচ কল্যাণময় অবতার। অর্ধেক মানুষ অর্ধেক সিংহ, প্রকৃত ভক্তদের রক্ষা করে থাকেন। অসুর বিনাশী, শত্রু বিনাশী নৃসিংহদেবের আবির্ভাব সম্পর্কে আপনারা প্রত্যেকেই জানেন। হিরণ্যকশ্যপকে বধ করবার জন্য এবং প্রহ্লাদকে রক্ষা করবার জন্য তিনি এই রূপ ধারণ করেছিলেন। সাম্প্রতিক একটি সিনেমাও আপনারা দেখেছেন হয়তো। তাই নৃসিংহদেব হলেন ভগবান বিষ্ণুর অত্যন্ত জাগ্রত এবং শক্তিশালী রূপ। তাই মনের ইচ্ছা আকাঙ্ক্ষা যেটাই থাকবে সেই বিষয়ে নৃসিংহদেবকে বলবেন। নৃসিংহদেব তার ভক্তদের সমস্ত ইচ্ছা আকাঙ্ক্ষা পূর্ণ করেন। আসুন নৃসিংহদেবের সেই শক্তিশালী মন্ত্র আমরা শুনব। সঙ্গে শক্তি মন্ত্র চ্যানেলের ভিডিও ভালো লাগলে লাইক, শেয়ার, কমেন্ট অবশ্যই করবেন। যারা নতুন তারা অবশ্যই সাবস্ক্রাইব করে নেবেন এমনই আধ্যাত্মিক ভিডিও পেতে। ওম নমো ভগবতে বাসুদেবায়। ওম উগ্রম বীরম মহাবিষ্ণুম জ্বলন্तं সর্বতোমুখম নৃসিংহম ভীষণম ভদ্রম মৃত্যুর্মৃত্যুম নমাম্যহম স্বাহা। উগ্রম বীরম মহাবিষ্ণুম জ্বলন্तं সর্বতোমুখম নৃসিংহম ভীষণম ভদ্রম মৃত্যুর্মৃত্যুম নমাম্যহম স্বাহা। উগ্রম বীরম মহাবিষ্ণুম জ্বলন্तं সর্বতোমুখম নৃসিংহম ভীষণম ভদ্রম মৃত্যুর্মৃত্যুম নমাম্যহম স্বাহা। ওম উগ্রম বীরম মহাবিষ্ণুম জ্বলন্तं সর্বতোমুখম নৃসিংহম ভীষণম ভদ্রম মৃত্যুর্মৃত্যুম নমাম্যহম স্বাহা। উগ্রম বীরম মহাবিষ্ণুম জ্বলন্तं সর্বতোমুখম নৃসিংহম ভীষণম ভদ্রম মৃত্যুর্মৃত্যুম নমাম্যহম স্বাহা। উগ্রম বীরম মহাবিষ্ণুম জ্বলন্तं সর্বতোমুখম নৃসিংহম ভীষণম ভদ্রম মৃত্যুর্মৃত্যুম নমাম্যহম স্বাহা। ওম উগ্রম বীরম মহাবিষ্ণুম জ্বলন্तं সর্বতোমুখম নৃসিংহম ভীষণম ভদ্রম মৃত্যুর্মৃত্যুম নমাম্যহম স্বাহা। উগ্রম বীরম মহাবিষ্ণুম জ্বলন্तं সর্বতোমুখম নৃসিংহম ভীষণম ভদ্রম মৃত্যুর্মৃত্যুম নমাম্যহম স্বাহা। উগ্রম বীরম মহাবিষ্ণুম জ্বলন্तं সর্বতোমুখম নৃসিংহম ভীষণম ভদ্রম মৃত্যুর্মৃত্যুম নমাম্যহম স্বাহা। ওম উগ্রম বীরম মহাবিষ্ণুম জ্বলন্तं সর্বতোমুখম নৃসিংহম ভীষণম ভদ্রম মৃত্যুর্মৃত্যুম নমাম্যহম স্বাহা।
उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। उग्रं वीरं महाविष्णुं
ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। ॐ उग्रं वीरं महाविष्णुं
ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं
निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा।
ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। ॐ उग्रं वीरं महाविष्णुं
ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ उग्रं वीरं महाविष्णुं
महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निःसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा।